you వీటన్నిటిలోనూ ఈ సనాతన ధర్మం గురించి మన ఉద్దేశం తెలుసుకున్నారు ఇక్కడ సనాతన ధర్మం అంటే ఏమిటి దాన్ని మనం తెలుసుకోవాలంటే ఎలా తెలుసుకోవాలి దాని యొక్క సారాంశం ఏమిటి అనేటటువంటి విషయాన్ని కనుక మనం తెలుసుకోవాలంటే ఇక్కడ ఉన్నవి Mira. ¿Vale? రెండో విషయం ఏమిటి అంటే పరోపకారం చేయాలి సత్పురుషుడిగా జీవనాన్ని సాగించాలి అనేటటువంటి రెండో విషయం దీనికి సంబంధించినట్టుగా అసలు సత్పురుషుడు 이 र ् म ों The government comes and the ద్వారా దేవస్థానం చేస్తున్నారు అదే విధంగా సమాజాన్ని य देव जय देव जय सन्सुना

न त पापा सुखरूपा जय देव जय देव वर्जित विषय कलापा दुर्जन सुदुरापा दूरीकृत सुखरूपा जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरु सार्वभौमा

सह शोका शङ्कर गुरुवर पूजक कृतनत जन भौका जय देव जय देव भीक्षालवहृत लोका लघु दुस्सह शोका शङ्कर गुरुवर पूजक कृतनत जन भुका जय देव जय देव जय देव जय देव जय सद्गुरुनाथ श्री सद्गुरुनाथ गुरु जयदेव जयदेव देव जय परशिव परावतारा गत सर्वविकारा मुनिजन हृदय विहारा कृतभुवनोद्धार दूरीकृतनत पापा सुखरूपा जय देव, जय देव। वर्जित विषय कलापा दुर्जन सुदुरापा दूरीकृतनत पापा सच्चित् सुखरूपा जय देव

जय देव जय देव जय देव जय, जय सद्गुरुनाथ श्री सद्गुरुनाथ श्रीभारती गुरु, श्री गुरु सार्व